नीचे या तनी सा ऊपर देखी के कहे सामान बाटे सुपर राजा हो। तनी सा नीचे या तनी सा ऊपर देखी के कहे सामान बाटे सुपर। हमर पथता या लंग भइनी ओकरा से तन ए राजा। हमर पथता या लंग भइनी ओकरा से तन बुझे देह के बिछावना हो। तू तो बड़ा ढावना हो देवरा दा बता फुलावना हो। तू तो बड़ा ढावना हो देवरा दा बता फुलावना हो। वीर चौहान बाड़ा तू निरदैया एले निमन रहे नैहर के सैया। ए सुन तर वीर चौहान बाड़ा तू निरदैया एले निमन रहे नैहर के सैया। सुनरिन चरितेश बात बावे विशेष। सुनरिन चरितेश बात बावे विशेष एक जल्दी